समारोह तो सद्गुरु आमर କହିଲେ ଗୋଟିଏ ଈଶ୍ୱର ତତ୍ତ୍ୱ ସେ ମା ରୂପରେ ସେ ବାପ ରୂପରେ ସେ ବନ୍ଧୁ ରୂପରେ ସବୁଠି ରୂପରେ ଆସିଛନ୍ତି ଜ୍ଞାନ ଦେବା ପାଇଁ ସେ ଈଶ୍ୱର ତତ୍ତ୍ୱ ବିଦ୍ୟମାନ ଆଉ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଦେବା ପାଇଁ ଯେଉଁ ଗୁରୁ ତାଙ୍କୁ ସଦ୍ଗୁରୁ ଆମେ ସେ ଆମର ଚାଟଶାଳୀର ଗୁରୁ ହେଇପାରନ୍ତି ଏଲ୍କେଜିର ନର୍ସରୀ ଗୁରୁ ହେଇପାରନ୍ତି ବା କଲେଜର ଅଧ୍ୟାପକ ହେଇପାରନ୍ତି ସବୁଠି ସେଇଟା ବିଦ୍ୟମାନ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରୂପରେ ତେବେ କ'ଣ ନା ଏଇଠି କୁହାହେଉଛି ସେ ଗୁରୁଙ୍କର କ'ଣ ତାଙ୍କର ସମ୍ପତ୍ତି କ'ଣ ତାଙ୍କ କ'ଣ ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ସମାରୋହ ଗଲା କାଲି ମୁଁ କହୁଥିଲି କିନ୍ତୁ ସେ ଗୁରୁ କେଉଁ ଭେହିକେଲରେ ଆସୁଛନ୍ତି କେଉଁ ବାହନରେ ଆସୁଛନ୍ତି ଯେମିତି କାଲି କହୁଥିଲି ଯେ ଶିବ ଭଗବାନ ବୃଷଭ ବାହନରେ ଆସନ୍ତି ଆଉ ମାତା ପାର୍ବତୀ କ'ଣ ସିଂହ ବାହିନୀ କିଏ ମୟୂରରେ ଆସନ୍ତି କିଏ ମୂଷିକ ବାହନା କିଏ ଯେଉଁ ପେଚା ଉପରେ ଚଢ଼ିକିରି ଆସନ୍ତି ଏମିତି ସବୁ କହିଲେ କ'ଣ ଏଇ ସଦ୍ଗୁରୁ କେଉଁ ବାହନରେ ଆସନ୍ତି ତାର ଭେହିକେଲ କ'ଣ ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ସମାରୋହ ସେ ରଥାରୂଢ଼ ଜ୍ଞାନ ଆରୂଢ଼ ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ଆରୂଢ଼ ହେଇକିରି ସେ ସଦ୍ଗୁରୁ ଆସୁଛନ୍ତି ତତ୍ତ୍ୱମାଳା ବିଭୂଷିତ ତାଙ୍କ କହିଲେ ଶିବ ଭଗବାନ ଯେମିତି ଗୋଟେ କପାଳର ମାଳା ଗୁଡ଼ିଏ ପିନ୍ଧନ୍ତି ଦେହରେ କ'ଣ ନା ସାରା ଚିତା ଭସ୍ମ ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ପଡ଼ିବା ପରେ ଯେଉଁ ଭସ୍ମ ତାକୁ ପୁରା ଦେହରେ ବୋଳିବନି ସେଇଟା ତାଙ୍କର ଡ୍ରେସ୍ ତାଙ୍କର ବେଶଭୂଷା ସେମିତି ଶବ ପାଖରେ ଦେଇ ବସନ୍ତି ଉପରେ ବସନ୍ତି ଏଇ ଯେଉଁ କଥା ତା ମାନେ କ'ଣ କହିବାର କଥା ହେଉଛି ବୈରାଗ୍ୟ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଦେହାଶକ୍ତି ଅଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ବ୍ରହ୍ମ ସ୍ଥିତିରେ ପହଞ୍ଚିପାରିବା କାରଣ ଆମେ ତ ଦେଖିଲେ ଆରେ ବାବା ମୃତ୍ୟୁର ନାଁ ଧରିଲେ ଆମେ ପୁରା ଡରିକି ପଳେଇଯାଉ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭୟ ଅଛି କିନ୍ତୁ ମୃତ୍ୟୁର ଯିଏ ଦେବତା ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ଯିଏ ଦେବତା ସିଏ କ'ଣ ନା ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବୈରାଗ୍ୟରେ ବିଭୂଷିତ ହେଇଥାନ୍ତି ତତ୍ତ୍ୱମାଳା ବିଭୂଷିତ ଏଠି ତ ତତ୍ତ୍ୱମାଳା କହିଲେ ସଦ୍ଗୁରୁ କେଉଁ ପ୍ରକାର ମାଳା ପାଇଛନ୍ତି ନା ନାନା ପ୍ରକାର ତତ୍ତ୍ୱ ଅହମ୍ ବ୍ରହ୍ମାସ୍ମି ତତ୍ତ୍ୱ କି ଅୟମ ଆତ୍ମା ବ୍ରହ୍ମ କି ତତ୍ତ୍ୱମସି କି ଯେମିତି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଉପନିଷଦରେ ଯେଉଁ ନାନା ପ୍ରକାର ତତ୍ତ୍ୱ ଅଛି ସେ ତତ୍ତ୍ୱରେ ଓ ସେ ସବୁ ତତ୍ତ୍ୱକୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ପାଖରେ ଅଛି ତାଙ୍କ ମାଳା କରି ସେ ପିନ୍ଧୁଛନ୍ତି ବା ଅନ୍ୟ ପ୍ରକାର କହୁଛନ୍ତି ତତ୍ତ୍ୱମାଳା ବୋଲି କହିଲେ ଯେ କ'ଣ ନା ଯେମିତି ନାନା ତତ୍ତ୍ୱରୁ ମଧ୍ୟ ଆମେ ବିବେକ କରିପାରିବା ନାନା ଯେଉଁ 24 ତତ୍ତ୍ୱ ବୋଲି କୁହାଯାଏ ସେ 24 ତତ୍ତ୍ୱକୁ ଜାଣିବା ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଆମେ ବ୍ରହ୍ମ ତତ୍ତ୍ୱକୁ ନିରୂପଣ କରିପାରିବା ଯେମିତି ଆମର ପଞ୍ଚଦଶିକାର କହୁଛନ୍ତି ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟରେ ବିବେକ ତତ୍ତ୍ୱ ପଞ୍ଚ ମହାଭୂତ ବିବେକ ତତ୍ତ୍ୱ ଯେମିତି କହିଲେ ଜଣେ DNA ଟିକେ ଗୋଟେ ମଣିଷର ଟିକେ ବ୍ଲଡ଼ ନେଇଗଲେ ତା DNA ସାମ୍ପଲ୍ ଷ୍ଟଡି କରିକି ଆମେ ମଣିଷଟି କ'ଣ ବୋଲି ଆମେ ସବୁ ତାର ଇତିହାସ କହିକି ପାରୁଛୁ ସେମିତି କ'ଣ ବିଦ୍ୟାରଣ୍ୟ ସ୍ୱାମୀ କହିଲେ ପଞ୍ଚମହାଭୂତରୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଆନାଲିସିସ୍ କରିକିରି ତତ୍ତ୍ୱ କ'ଣ ମୁଁ କହିଲେ କ'ଣ ଏଇଠି ତତ୍ତ୍ୱମାଳା ବିଭୂଷିତ ହେଲେ ସଦ୍ଗୁରୁ ଅନ୍ୟ ତତ୍ତ୍ୱ ଦ୍ୱାରା ପୁରା ବିଭୂଷିତ ଅନ୍ୟ ତତ୍ତ୍ୱକୁ ସେ ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନିଥାନ୍ତି ତତ୍ତ୍ୱମାଳା ବିଭୂଷିତ କୁହନ୍ତୁ ବା ଯେଉଁ ଶ୍ରୁତିଶିର ବାକ୍ୟ ଯାହା ଶ୍ରୁତିଶିର ବାକ୍ୟ ସମାକରଣ ନେତା ବୋଲି ଯାହା କୁହାହେଉଛି ସାଧନା ପଞ୍ଚକରେ ସେଇ ତତ୍ତ୍ୱମାଳା ବିଭୂଷିତ ଭକ୍ତି ମୁକ୍ତି ପ୍ରଦାତା ତାଙ୍କର ପାୱାର ଅଛି ଚାହିଁଲେ ଆପଣ ଚାହିଁଲେ ଆପଣଙ୍କୁ ଭୋଗ ଦେଇପାରିବେ ଆପଣଙ୍କୁ ଅପବର୍ଗ ଦେଇପାରିବେ ପ୍ରାୟ ଲୋକ ଚାହାନ୍ତି ଭୋଗ ଅପବର୍ଗ ବହୁତ କମ୍ ଲୋକ ଚାହାନ୍ତି ମାନେ ମୁଣ୍ଡକ ଉପନିଷଦରେ ସେ ସାମର୍ଥ୍ୟ ସଦ୍ଗୁରୁ ଯିଏକି ବ୍ରହ୍ମସ୍ଥିତିରେ ପହଞ୍ଚି ସାରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ସାମର୍ଥ୍ୟ ଅଛି ଭକ୍ତି ମୁକ୍ତି ପ୍ରଦାତା ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ ବୋଲେ ସେ ଗୁରୁକୁ ଆମେ ବିନମ୍ର ପ୍ରଣାମ କରୁଛୁ ଏଠି ଗୋଟେ କ'ଣ ନା ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ସମାରୋହ ଏଇଠି ଆମେ ବୁଝିବା କଥା ଯେ ଜଣେ ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ରାମକୃଷ୍ଣ ପରମହଂସ ତ ଜନ୍ମ ହୋଇନଥିଲେ କ'ଣ ଗୋଟେ କ'ଣ ଭାବରେ ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ତପୋବଞ୍ଜ ମହାରାଜ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ସ୍ୱାମୀ ଶିବାନନ୍ଦ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ସ୍ୱାମୀ ଚିନ୍ମୟାନନ୍ଦ ଜଣେ ପୁରା ନାସ୍ତିକ ଭାବରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ ତେଣୁ କହିଲେ ସେଇ ବ୍ୟକ୍ତିମାନେ କ'ଣ ନା ଗୋଟେ ସ୍ଥିତିକୁ ଆସୁଛନ୍ତି ଆମେ ଯାହା କହୁଛନ୍ତି 12 କଳା ବିଶିଷ୍ଟ ସ୍ଥିତିକୁ ସେମାନେ ଆସୁଛନ୍ତି ବୋଲେ ତାଙ୍କ ହାତରେ କ'ଣ ଥାଏ ନା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଯେଉଁ ଶକ୍ତି ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଜ୍ଞାନ ଶକ୍ତି କ୍ରିୟା ଶକ୍ତି ଏ ଯେଉଁ 3 ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱର ଜଗତ ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି ସେ ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରତିଫଳିତ ହେଇଥାଏ ତେଣୁ କୁହାହେଉଛି କ'ଣ ଯେ ଦେଖନ୍ତୁ ଯେ
ज्ञान हेले आमर सामर्थ्य हो मोबाइल किसी जिनस गोटे नाला जड़े किए कला ना मोबाइल फोन बर्तमान एवं सारा दिन मोबाइल चल आते बड़ा एम्प्लयमेंट से करता ज्ञान शक्ति कौन कौन कर पार्छ देख ज्ञान शक्ति मोर अमाप शक्ति अच्छी जहाँ परम ज्ञान जहाँ एब्सोल्यूट नॉलेज इट हैज गॉट एब्सोल्यूट पावर the relative was teeny knowledge they have got teeny power then absolute knowledge have got absolute power हेले परम ज्ञान मोर परम शक्ति अच्छी ज्ञान शक्ति समाप्त तेणु से सत्यर सिंहासन पर बस कहते कौन आत्म साम्राज्य सद्गुरु आत्म साम्राज्य बसता आम जाइए सम्बलपुर गणपति महाराज स्थान से गोटे पिला कैंप होता है स्कूल पिला कैंप होता है से गोटे कथा जाए जे महाराज कहते कौन राजा ही असह्य सहाय जहाँ को आम सब सन्यासी मान स्वागत कला बेले आम जहाँ पढ़ी आम महाराज तो महा विनम्र पुरुष आए तो निजे कि बड़ बोली कहते ना आपन को अनेक फोटो देखे महाराज कि तले बसता तपोवन प्रसाद सब अच्छी तेणु से राजा कहले आम खाली राजा सीना सन्यासी नौ राजा राजा कौन राज्य कौट आत्म साम्राज्य कौन गोटे एरिया बाउंड्री ना से आत्म साम्राज्य जोटे से स्थान सीमित ना से आत्मज्ञानी गुरु मानकर शासन समग्र विश्व थाए से लोक हृदय शासन कर बाड़ी दंड बंदूक धरिक शासन कर समस्त हृदय आसी शासन करते तेणु आत्म से कौन राजाधिराज भक्ता स्तुति कर गोटे उदाहरण दूसरी बुद्धदेव जो बुद्धिशक्ति प्राप्ति करके आसी जाए कौन गोटे है कमी घर को सी आस मना ना बापा कहते अरे मूर्ख एवं भी कौन ना साम्राज्य सिंहासन खुला अच्छी बस बुद्धदेव चुप ही बस कि कहना अनेक थर कहया पर बुद्धदेव कौन उत्तर ना सहधर्मिणी कहले सिद्धार्थ जो प्राप्त सहधर्मिणी बहुत खुशी है राणी बहुत खुशी है मो स्वामी जो प्राप्त कर राजा कहते जाकि सिंहासन में बस सी तो अलरेडी गोटे विराट सिंहासन में बस आउ कौ सिंहासन में बस आउ सिंहासन ना बड़ सिंहासन अच्छी तेणु ये आत्म साम्राज्य जो पुरुष बसता सी हूँ सद्गुरु कथा कौन कहना तेणु कौन शक्ति न था चाहिए भोग दिखती चाहिए मुक्ति दिखती तस्में से गुरवे नम जी जहाँ चाहे दिखती हम कहते अनेक समय गुरुदेव को जड़े व्यक्ति आसिक कांदिक कहले स्वामीजी मत कौन डाक्तर कहते मोर डेथ हो चाहूँ आ 10 वर्ष बचाई गुरुदेव किसी समय चुप हो रही कहले कि समय पर कहले अच्छा ठीक अच्छे तो 10 वर्ष आगला से 10 वर्ष मत बचेले ये कथा गुड़िक जड़े जो स्वामीजी मैंने गुरुदेव सहित बहुत क्लोजली था शुणी था तेणु सद्गुरुकर ये सामर्थ्य थाए मुक्ति भी दे पारती चाहिए आयु भी दे पारती सब कथा कही पारती तेणु ये महिमा 9 नंबर श्लोक अनेक जन्म संप्राप्त कर्म बंध विदाहिनी आत्मज्ञान प्रदानी तस्मै श्री गुरवे नमः जो अनेक जन्म आम अनेक कर्मर संस्कार आम धरिक आस ये कर्म गोटे जिनस रंगमर्षि कहते कृत्रिम दधौ पतन कारण कर्मर जो संसार हूँ अनंत संसार आपण समुद्र भितर बस कहे केते पानी अच्छी बोली कहले कौटे पानी कम अच्छी आपण भितर गले आहरी बहुत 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 बढ़ी बढ़ी जी पानी जो कर्मर जो जो संसार मत किए किए कहते स्वामीजी रिटायरमेंट पर मत समय होपर देखला आहरी एंगेजमेंट पड़ जाए तेणु कहले कौन कर्म हूँ गोटे संसार कृति महादध पतन कारण से फिर कौन कहते कर्म तो बड़ समुद्र कि सी कौन उत्थान कारण ना पतन कारण बोली रमण महर्षि कहते
ହେଲେ କର୍ମ ଦରକାର, କିନ୍ତୁ କର୍ମଟା କେମିତି ଭାବରେ କରିବା ଦରକାର, ସେ ଗୋଟେ ଆଦର୍ଶକୁ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରି କର୍ମ କରିବା ଦରକାର। ଏଇଟା ମୁଁ କହିଦେବି ଯେ କର୍ମଟା କାହିଁକି ବନ୍ଧନ କରୁଛି। ଯେ ଗୋଟିଏ କର୍ମ ଯେତେବେଳେ ଆମେ କରୁଛନ୍ତି, ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ କର୍ତ୍ତାପଣ ରହୁଛି। ଆପଣ ଗୋଟେ କର୍ମରେ ସଫଳ ହେଲେ କିଏ କରିଛି ନା ମୁଁ କରିଛି ବୋଲି ଆପଣ ଖୁସି ହେଉଛନ୍ତି। ଗୋଟେ କର୍ତ୍ତାପଣ ଆମ ଭିତରେ ରହୁଛି। ସେ କର୍ତ୍ତାପଣଟି ଆମର ଅହଙ୍କାରକୁ ବଢ଼ାଉଛି। ଆଉ ଗୋଟେ ଭୋକ୍ତାପଣ ରହୁଛି, ବୋଲେ କ'ଣ ମୁଁ ଏହା ପାଇଲେ ମୁଁ ତାର କର୍ମଫଳର ମୋର ଭୋଗ ମଧ୍ୟ ମୁଁ କରିବି, ଭୋଗର ଇଚ୍ଛା ବି ରହୁଛି। ତାପରେ ଗୋଟେ କର୍ମର ଆସକ୍ତି ରହୁଛି। ଯଦି ଆପଣ ଥରେ ଗୋଟେ ବଡ଼ କାମ କରିଗଲେଣି, ତାପରେ ଆଉ ଥରେ ମଧ୍ୟ ବି କହିବେ କ'ଣ ମୁଁ ସେଇ କାମ ମୁଁ କରିବି, କର୍ମର ଆସକ୍ତି ମଧ୍ୟ ରହୁଛି। ତେଣୁ କର୍ମାସକ୍ତି, ଫଳାସକ୍ତି, ଆଉ କ'ଣ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଆସକ୍ତି, କର୍ମାସକ୍ତି, ଫଳାସକ୍ତି, ଏଇସବୁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ା ମଣିଷକୁ ବନ୍ଧନରେ ପକାଇ ଦିଏ। ମାନେ କ'ଣ ନା ଫେର ସେମିତି ଯେ କ'ଣ କର୍ମ ତ ସବୁବେଳେ ଆଉ ସଫଳ ହେବ ବୋଲି ମାନେ ନାହିଁ। କେତେବେଳେ ଆପଣ ବିଫଳ ହେଲେ, ବିଫଳ ହେଲା ପରେ ଆପଣ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ନେଲେ, ନା ଏଇଥର ମୁଁ ପାଇପାରିଲିନି, ମୁଁ ଆରଥର ଲାଗିବି, ମୁଁ ଆରଥର ଲାଗିବି, ଏଇଭଳି ଚାଲିଲେ କ'ଣ ନା ମଣିଷ ତାର ଅଧପତନ ହୁଏ। ଆଉ ଏ ଜୀବନରେ ଯାହା ହୁଏ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଥିଲି, ଜଣେ ବହୁତ କର୍ମ କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ଯାଇ ଆପଣ ଭେଟନ୍ତୁ, ରୁଲି ଯାଇକରି ତାଙ୍କ ସହିତ ଆପଣ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବେ, ସେ ଦେଖିବେ କ'ଣ କହିବେ, ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏତେ କାମ କଲି, ଦେଖନ୍ତୁ ମୋତେ ଲୋକମାନେ କେହି ଆଉ ମୋତେ ଯାହା ମିଳିବା କଥା ମିଳିଲା ନାହିଁ। ସେ ତାଙ୍କର ଅସନ୍ତୋଷ ପ୍ରକାଶ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ସୁଖାୟ କର୍ମାଣୀ କରୋତି ଲୋକେ ନତେ ସୁଖମ୍ ବା ଅନ୍ୟ ଦୁପା ରମମ୍ ବା। ଏ ଆଧ୍ୟାତ୍ମ ରାମାୟଣର ଏଇ ଯେଉଁ ଶ୍ଲୋକଟି ମୋତେ ଭଲ ଲାଗିଥିଲା ଗୁରୁକୁଳରେ ପଢ଼ିଲା ବେଳେ। ସବୁ ଲୋକ କର୍ମ କରନ୍ତି ଗୋଟେ ସୁଖ ପାଇବା ପାଇଁ, ନା ସେମାନେ ସୁଖ ପାଆନ୍ତି ନା ତାଙ୍କ ଦୁଃଖ ଯାଏ। ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଗୋଟେ। ତେଣୁ କହିଲେ ଏଇ କର୍ମ ଯେଉଁ ମଣିଷକୁ ଯେଉଁ ପ୍ରକାର ବନ୍ଧନରେ ପକାଏ, ସେ ବନ୍ଧନ ପାଏ ବୋଲି କ'ଣ ମଣିଷ ଏ ଜନ୍ମରେ ହେଲାନି, ନହେଲେ ଫେର ଆର ଜନ୍ମରେ ଆସିବେ। ଫେର ଆର ଜନ୍ମରେ ଆସିଲା ବେଳକୁ ଫେର କିଛି ମିଳିଲା ନାହିଁ, ଫେର ଅସନ୍ତୋଷରେ ହେଲା, ଆଉ ଥରେ ଆସିଲା। ତେଣୁ ସେ ଚକ୍ରରେ ଘୁରୁଥାଏ। ତେଣୁ ଗୋଟିଏ ମୂଷା ଯେମିତି ଗୋଟେ ଜାଲା ଭିତରେ ପଡ଼ି ଘୁରୁଥାଏ, ମଣିଷ ମଧ୍ୟ ଘୁରୁଥାଏ। ସେମିତି ଜୀବନରେ କିଛି ବହୁତ ମୂଲ୍ୟ କିଛି ନଥାଏ। ନଚିକେତା ଯେମିତି କହୁଥିଲେ, ଏ ଧାନ କ୍ଷତି ଭଳିଆ କ'ଣ ସେ ମୁଁ ଜନ୍ମ ହେବି, ବଡ଼ ହେବି, ଫେର ପଡ଼ିବି, ସେଇଠି ଜନ୍ମ ହେବି, ସେଇଠୁ ଉଠିବି, ମୋ ଜନ୍ମ ହେବି, ଏଥିରେ କ'ଣ ମୂଲ୍ୟ ଅଛି? ଯଦି ମୋର କୁଆଡ଼େ ଆଉ କିଛି ଗତି ନ ହେଇପାରିଲା, ଗୋଟିଏ ସର୍କଲରେ ମୁଁ ଯଦି ଘୁରୁଛି କ'ଣ ଲାଭ ହେଲା? ତାହା ବି ସମାପ୍ତ କରିହେବ। ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପ୍ରଦାନ ନଥିଲେ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ସେ ସଦ୍ଗୁରୁ କ'ଣ କରିବେ, ଯେଉଁ ଆମର ଯେଉଁ ଅନେକ ଜନ୍ମର ଯେଉଁ ସଂସ୍କାର ଅଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ସେ ଦହନ କରିଦେଇପାରିବେ। ଆଉ ଫେର କ'ଣ କର୍ମବନ୍ଧ ବିଦାୟନି, ଏଇଠି ତ କୁହାହେଉଛି କର୍ମକୁ ଦହନ କରିଦେଇପାରିବେ। ଫେରେ ଆଉ ପର ଶ୍ଲୋକରେ କହିବେ ଖାଲି ସେତିକି ନାହିଁ, ଆତ୍ମଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଦେଇଦେବେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ, ଆପଣଙ୍କୁ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିଦେବେ। ଯେଉଁଥିପାଇଁ ଆପଣ ଦୌଡ଼ୁଥିଲେ ଏକାଥରେ ଆପଣ ପାଇଯିବେ। ଆତ୍ମଜ୍ଞାନ ପ୍ରଦାନେନ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରୁବେ ନମଃ। ତେଣୁ କର୍ମ ବାସନାରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଦେଖନ୍ତୁ କର୍ମ ମଣିଷକୁ ବହୁତ କ'ଣ ନା କଷ୍ଟ ଦିଏ। ଆପଣ ବିଚାର କଲେ ତାକୁ ବୁଝିପାରିବେ, କର୍ମ କେମିତି ମଣିଷକୁ କଷ୍ଟ ଦିଏ। କର୍ମର ବାସନା ଆପଣ କୋଭିଡ଼ ସମୟରେ ଦେଖୁଛନ୍ତି, ଘରେ ବସି ରହିଲେ କେତେ ବ୍ୟସ୍ତ ଲାଗୁଛି, ମୁଁ ଯିବି, ମୁଁ ଯାହା ହେଲେ କରିବି। ଆଉ ଜଣକୁ ଯଦି କେବଳ ଆଜି ଜଣେ ମୋତେ ଫୋନ୍ କରିଥିଲେ, ଆଜ୍ଞା ମୁଁ ଜେଲରେ ଅଛି, କହିଲେ ହଁ ଜେଲରେ ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କୁ ରଖିଦେଇଛନ୍ତି, ଆପଣ ଜେଲରେ ରହିଲେ କେମିତିଆ ଲାଗେ ଆପଣ ଘରକୁ ଅନୁଭବ କରନ୍ତୁ। ହେଲେ କ'ଣ ମୁଁ ଯାଇକି କର୍ମ କରିବି, ବୁଲିବି, ମୁଁ କ'ଣ ଗୋଟେ କରିବି, ଏଇଟା ନହେଲେ ମଧ୍ୟ ସେଇଟା ଗୋଟେ ବଡ଼ ପନିଶମେଣ୍ଟ। ତେଣୁ ସଂକ୍ଷେପରେ ଏମିତି କହୁଛି, 10 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ କହୁଥିବା ଶୋଷଣଂ ଭାବ ସିନ୍ଧୋଶ୍ଚ ଜ୍ଞାପନଂ ସାର ସମ୍ପଦଃ ଗୁରୋପାଦୋଦକଂ ସମ୍ୟକ୍ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ। ଶୋଷଣଂ ଭବ ସିନ୍ଧୋଶ୍ଚ କହିଲେ ଭବ ସିନ୍ଧୁ, ସଂସାର ଗୋଟେ ହେଉଛି ସାଗର। ସାଗର ଆପଣ ସମୁଦ୍ର ଭିତରକୁ କେବେ ଯାଇଥିବେ, ସମୁଦ୍ର ଭିତରକୁ ଆପଣ କେତେବେଳେ ଯାଇଥିବେ, ଦେଖନ୍ତୁ ଯେ ସାଗର କେତେ ବଡ଼, ତାର କେତେ ଗଭୀରତା, ସାଗର କେତେ ଗଭୀର ଆଉ କେତେ ବିସ୍ତୃତ, ତାହା କିଏ କହିବ? କେଉଁ ଜାଗାରେ କେତେ ଗଭୀର ଅଛି କିଏ କହିବ? ଆଉ କେତେ ବିସ୍ତାର, ତାର ଆଦି କେଉଁଠି ଅନ୍ତ କେଉଁଠି କହିବ? କିନ୍ତୁ ଆମର ଏଇ ଯେଉଁ ଜୀବନରେ ଆମେ କେବେଠୁ ଆମର ଆରମ୍ଭ ହେଲାଣି, କେତେ ଜନ୍ମରେ ଆମେ ବୁଲି ଆସିଲେଣି, ଆଉ କେତେ ଜନ୍ମ ଯିବା କିଏ କହିବ? ଏ ସଂସାର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ସମୁଦ୍ର ପରିକା। ହେଲେ କ'ଣ ଆମର ଯେଉଁ ବାସନା ଅନାଦି କାଳର, ବୁଦ୍ଧଦେବ ତାଙ୍କର 300 ବର୍ଷର ପୂର୍ବର ବାସନା, ଜନ୍ମ କଥା କହିପାରୁଛି। 300 ବର୍ଷରେ ଆମର 300 ଜନ୍ମରେ କେତେ ବାସନା ଆମର ଥିବ। ଗୋଟିଏ ଜନ୍ମରେ
आमर केते इच्छा होची केते वासना आसुची हाँ तेणु कहले शोषण भव सिंधु कहले से जो वासनार समाज समष्टि ताकू कौन ना ये सद्गुरु ताकू पूरा सुखई दियंती नहले कौन ना ताकू पूरा पोड़ी दियंती कहले जमी भगवत गीतार कहूँ ज्ञानाग्नि दग्ध कर्माणी भस्मसात करते अर्जुन कहले ज्ञानर अग्नि जो जलिब से कौन गदा गदा कर्म पहाड़ भाया गदा होते मत कर्म से सब पोड़ी पार गोटे विराट पहाड़ भाया कपड़ा आप जमी थे टिके निआ लगेदे सब जगह पाउंस हो तेणु सेमती पहाड़ भाया कर्म भी जो थाए आप आत्मज्ञान आसीगला माने क्या आत्मज्ञान कौन एमती कथा जो कर्म गुड़ा दहन करदेव कर्म गुड़ा दहन कले आपको शांति आस ना खाली कामना तो रहीटा करी यहाँ पाइबी सेटा पाइबी यहाँ न पाइले मत हेनी से न पाइले हेनी जहाँ मिली से कभी सतोष हेनी तेणु कहले कौन आत्मज्ञान करते कौन हो देखो गोटे कथा गुरुदेव गोटे उदाहरण जड़े गोटे जेल गोटे जन कैदी थे एगेन्स्ट अनेक केस थिला अनेक पनिशमेंट मिलबार कथा थिला किंतु कौन से कैदी जनक आउ से पनिशमेंट पाइबा पूर्व डेथ हो गला तेणु कौन कर जो पनिशमेंट गुड़ा क्या दिज्व से लोकटी तो मरीगला क्या दिज्व क्या पनिशमेंट दिपर जे पनिशमेंट पाइबा कथा थिला से तो मरीगला क्या पनिशमेंट देव जमी सेमती कौन कहे ना ये जो आत्मज्ञान पाइबा द्वारा मनुष्य निजे निजक बुझीदेव जे मु मोटे कर्ता नुह मु मोटे ये कम करनी कि मोर फल कि मोर संपर्क ना गुणा गुणेशु वर्तनते इतिमत्वा न सज्जते कहले मु कौ कम गुड़ा करुँच मु किए कि मोर ए देह सांगे कि संपर्क अच्छे गोटा गोटे भड़ा घर रही सांगे मोर कौन जाए कि ना कहले ये इंद्रिय माने विषय से रमण कर कम कर आखि दृश्य से भर गोटे सिमिलारिटी अच्छी सूर्य तत्व जो बाहर प्रकाशित कर सूर्य तत्व आम आखि प्रकाशित होता भितर गोटे म्यूचुअल अट्राक्शन रोचे तेणु आखि रूप आड़ को जीव कान शब्द आड़ को जीव जीभ स्वाद आड़ को जीव ये गुण मैंने कर्म कर भड़ा घर रही मोर तो किसी जायस नहीं से घरे कौन है कौन ना मोर तो किसी जायस नहीं शोषण हाँ बोले कौन ना एमती सी जो आत्मज्ञान हो जाए सी कर्म से आउ कि निए ना तेणु जो न निए कर्म गुड़ाक देखो गोटे कथा भी कहुए आमर अष्टावक्र गीतार कहुए आत्मज्ञानी लोक मान आपण कौ संस्थार था कौ गुरु को आप मान था सबु गुरु तो होती गोटे भगवान रक्षक आम जदि किसी गुरु को यीशुख्रीष्ट को क्रूशबिद्ध कराइला बुद्धदेव को भी गाड़ी दौले सब समय सद्गुरु मान भी दंड भी दिखती कि दंड देले कौन असुविधा हो जानते जेहेतु भितर कर्ता ना दंड नापी कर्मफल नापी से कर्मफल आमको पड़े तेणु कर्मफल नियम फिर कौन ना जो मैंने पूजा कर स्तुति कर आत्मज्ञानी सत्कर्मर फल गुड़िक पाखु जीव आ जो मैंने जदि किसी दोष रमें कि गाड़ी दवा कौन करवा से जिनस गुड़िक सब जो आम निंदा कर पाखु जीव तो आत्मज्ञानी गुरु मान को आम जहाँ को मानु बा न मानु जेहेतु अंतिम स्थिति रे से कौन सी आम प्रति राग द्वेष रखी ना से आमको निजर बोली कहते आम परर कहवा द्वेष करा भूल जिन ना जदि आम से भूल आचरण करवा तेरे कर्मफल गुड़ा आमको पड़े से कर्मफल किसी नियंती नहीं शोषण भव सिंधु से भवसागर को सुखी दिखते ज्ञापनम सार संपद ज्ञापन माने जिन विज्ञापन कहते आडभटाइजमेंट ज्ञापन माने जन दिखती कौन ज्ञापनम सार संपद संपत्ति संपत्ति माने सबुठ बेस्ट प्रॉपर्टी आम भर कौन अच्छे जन माने बेस्ट वेल्थ आम भर कौन अच्छे सी आमको जन दिखती आम भर गोटे विराट संपत्ति अच्छी ये आध्यात्मिक विद्यार लक्ष्य है से विराट संपत्ति को आम के प्राप्त करवा से जो आत्मतत्व जो जिनसटी अच्छी से विराट संपत्ति से विराट संपत्ति को आप पाइला आउ किसी जिन पाइबा इच्छा कर ज्ञापन सार संपद कौन ना मो भर जीवत्वर भाव दिन हीनतार भाव जीव परिपूर्णतार भाव आस ज्ञापन सार संपद ये सबुठ बड़ संपत्ति कौन आम भितर ना हूँ मुझे मोर जो सार माने मोर जो बड़ संपत्ति हूँ कौन मुझे ब्रह्म हूँ मोर बड़ संपत्ति सार संपद को ज्ञापन करते मोर संपत्ति जो बड़ संपत्ति अच्छी सी जन दिखती से गुरु गुरुपादकम सम्यक
କହିଲେ ଗୁରୁ ଗୁରୁଙ୍କର ପାଦ ପାଦ ଉଦକ ଗୁରୁ ପାଦ ଉଦକ କହିଲେ ଆମେ ଜଳ ନେଲେ ଜଳଟି ଯାହା ଅଛି ତାକୁ ଏବେ ଗୋଟେ ପବିତ୍ର ତୀର୍ଥ ବୋଲି କୁହାଯାଉନି କହିଲେ ତାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୁରୁଙ୍କ ପାଦରେ ଆମେ ତାଙ୍କୁ ଅଭିଷେକ କରିବା ତାପରେ ସେ ଯେଉଁ ଜଳ ହେଲା ସେ ଗଙ୍ଗା ଜଳ ଭଳି ପବିତ୍ର ବୋଲି କୁହାହବ ଗୁରୁ ପାଦ ଉଦକଂ ସମ୍ୟକ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ କହିଲେ ଦେଖନ୍ତୁ ତା ଲିଟରାଲ ମିନିଂ ନେଲେ ବି କିଛି କ୍ଷତି ନାହିଁ ଜଣେ ଗୁରୁ ଯିଏ ବ୍ରହ୍ମ ସାକ୍ଷାତକାର ହେଇଗଲାଣି ସମସ୍ତେ ଯଦି ସେ ସେବା ନେବେ ସେ ପ୍ରକାର ପୂଜା ନେବେ ତ ତାଙ୍କ ନିଜର କ୍ଷତି ହେବ ଆମର କିଛି କହିବାର ନାହିଁ କିନ୍ତୁ ଜଣେ ଆତ୍ମଜ୍ଞାନୀ ଗୁରୁ ଯିଏ ବ୍ରହ୍ମସ୍ଥିତିରେ ପହଞ୍ଚି ସାରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯଦି ଆମେ ତାଙ୍କର ପାଦ ପୂଜା ଯାଇ କଲେ ତାଙ୍କର ପାଦକୁ ଅଭିଷେକ କରି ସେ ଅଭିଷେକର ଚରଣ ମୃତକୁ ଆମେ ଗ୍ରହଣ କଲେ ଆମେ ସ୍ନାନ କଲେ ସବୁ କଲେ ତାକୁ କୁହନ୍ତି ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ହରଣ ବୋଲି କୁହାଯାଏ ଗୁରୁ ପାଦୋଦକମ୍ ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ହରଣ ଗୁରୁ ପାଦୋଦକଂ ପିତ୍ୱା ପୁନର୍ଜନ୍ମ ନ ବିଦ୍ୟତେ ଏଇଭଳି କଥା କୁହାଯାଉଛି ହେଲେ ଯାହାର ଏତିକି ଶ୍ରଦ୍ଧା ଅଛି ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ହରଣ ସାମର୍ଥ୍ୟ ତା ପାଖରେ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ତପୋବନଜୀ ମହାରାଜ ଗୁରୁଦେବଙ୍କର ଯେଉଁ ଅନ୍ୟ ଗୁରୁ ଯିଏ ଥିଲେ ଯାହାଙ୍କୁ ସେ ଅଶ୍ଳୀଳ ଭାବରେ ବ୍ରହ୍ମ ବିଦ୍ୟା ଗ୍ରହଣ କଲେ ତାଙ୍କୁ ସେ ଅଞ୍ଚଳ ଜାଗାର ଲୋକମାନେ ସେ ହିମ ବିଭୂତି ବୋଲି କହୁଥିଲେ ତାଙ୍କୁ ଆସିକିରି ଅଭିଷେକ କରି କ'ଣ ତାଙ୍କର ପାଦୁକାକୁ ନେଇ ସମସ୍ତେ ପ୍ରସାଦ ରୂପରେ ପାଉଥିଲେ ଆଉ କ'ଣ ସେଇଥିରେ ତାଙ୍କର ସବୁ ବଡ଼ କଲ୍ୟାଣ ଥିଲା ବୋଲି ସେମାନେ କହୁଥିଲେ ଆଉ ଇଏ ତ ଆମର ଶ୍ରଦ୍ଧା ଉପରେ କଥା ଆଉ ଆପଣ ବିଜ୍ଞାନଟାକୁ ଏ ତ ମେଟାଫିଜିକ୍ସର ଜିନିଷ ତ ଫିଜିକ୍ସରେ ତ ଆପଣ ଫିଜିକ୍ସ ଆଉ ବା ତା ତଳକୁ ଯେ ଯେତେ ଶାସ୍ତ୍ର ଅଛି ତ ଆପଣ ତାକୁ ବୁଝିପାରିବେନି ଗୁରୁପାଦଂ ଉଦକଂ ସମ୍ୟକ୍ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ କହିଲେ କ'ଣ ହଁ ଅନ୍ୟ ପ୍ରକାରରେ କହିଲେ ଆପଣ ଯେଉଁ କଥାକଥିତ ଜ୍ଞାନ ଗୁଡ଼ିକ ଯେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କ ମୁଖରୁ ଆସୁଛି ଗୁରୁଙ୍କ ଆଚରଣରୁ ଆସୁଛି ସେଇ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଗୁଡ଼ିକ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଗୁରୁଙ୍କ ପାଦୁକା ମାନେ କ'ଣ ସେଇ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଗୁଡ଼ିକ ସେ ଦେଲେ ସେଇ ପାଦୁକାଟିକି ଆମେ ଯଦି ସେବନ କଲେ ଗୁରୁ ଯେଉଁ ଜ୍ଞାନକୁ ହଜମ କରି ସାରିଛନ୍ତି ସେଇ ଜ୍ଞାନ ଯେତେବେଳେ ଆମକୁ କହୁଛନ୍ତି ସେଇ ଜ୍ଞାନଟି କଲେ କ'ଣ ଗୁରୁପାଦ ଉଦକମ୍ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ସେଇ ପାଦୁକାକୁ ଆମେ ସେବନ କଲେ ଅର୍ଥ ସେଇଥିରେ ଆମେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଲେ ତାଙ୍କ ଜ୍ଞାନକୁ ସେ ଯାହା ମାନିଛନ୍ତି ଯେଉଁଠି ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଇଛନ୍ତି ସେଇ ଜ୍ଞାନକୁ ଯଦି ଆମେ ନିଜେ ପାଳନ କଲେ ତେବେ କ'ଣ ନା କ'ଣ ହେବ ନା ଆମର ଭବସିନ୍ଧୁ ଶୁଖିଯିବ ଆମର ସାର ସମ୍ପଦ ମିଳିଯିବ ଆମ ଯେଉଁ ସେଲ୍ଫ ଡିସ୍କଭରି ଯେଉଁ ଜିନିଷଟା ଆମେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଏହାକୁ ବୁଝିପାରନ୍ତି ନାହିଁ ଆମେ କହିବା କ'ଣ ଗୋଟେ ମଣିଷ ବଡ଼ ହେଲେ କ'ଣ ହେବ ଯଦି ବିବେକାନନ୍ଦ ବାବୁଙ୍କୁ ବଡ଼ ନ ଭାବିବ ମୁଁ ଆଉ କ'ଣ କହିବି ସେଇଭଳି ମହାପୁରୁଷ ମାନଙ୍କର କେହି ଲୋକମାନେ ବିରୋଧ କରନ୍ତି କାହିଁକି ବିବେକାନନ୍ଦ କ'ଣ କହିଲେ ଅବଦୁଲ କଲାମ ସିନା ସବୁ କରିଛନ୍ତି କହିଲି ଅବଦୁଲ କଲାମ ଯାହା କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପଛରେ ମଧ୍ୟ ବିବେକାନନ୍ଦ ଅଛନ୍ତି କହିଲେ ସେ ସାରା ସମଗ୍ର ଜଗତକୁ ଠିକ୍ କରିଦେଇଛନ୍ତି ଯିଏ ଯାହା କାମ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରି ଜ୍ଞାନରେ କାମ କରୁଛନ୍ତି ଏକଥା ଆମେ ବୁଝିବା ଦରକାର କଲାମଜୀ କାମ କରିଛନ୍ତି କର୍ମଯୋଗୀ କିନ୍ତୁ ସଦ୍ଗୁରୁ ଯେଉଁ କାମ କରିଥାନ୍ତି କିଛି କମ୍ ନୁହେଁ କାଳ ପାଇଁ ହୋଇଥାଏ ଯାହା ଗୁରୁପାଦୋଦକଂ ସମ୍ୟକ୍ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର କଥା ଉପଦେଶକୁ ଆମେ ମଧ୍ୟ ମାନି ନେବା କଥା ଗୋଟେ କଥା ମୁଁ ଶୁଣିଛି କହିଲେ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ଚିନ୍ମୟ ମିଶନ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ଗୋଟେ କୃଷ୍ଣ ମନ୍ଦିର ହେଇଛି ଆଉ ସେଇ ମନ୍ଦିରଟି ପ୍ରତିଷ୍ଠା ଯେମିତି ଆମର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ମନ୍ଦିର ଆଜି ଯେମିତି ଶିଳାନ୍ୟାସ ହେଲା ସେଭଳି କ'ଣ ନା ଚିନ୍ମୟ ମିଶନ ବାଙ୍ଗାଲୋର କୃଷ୍ଣ ମନ୍ଦିରଟି ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବାକୁ ଯାଉଥିଲା ଗୁରୁଦେବଙ୍କର ସମୟ ହେଲା ଗୋଟେ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଦିନରେ ଆସିଲେ ଆଉ ସେ ଯେତେବେଳେ ଆଗରୁ ସେ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଲେ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଦିନ ମୁଁ ସେ ମନ୍ଦିରକୁ ଉନ୍ମୋଚନ କରିବି ବୋଲି ପ୍ରାଣ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବି ବୋଲି ସମସ୍ତ ପୁରୋହିତ ମାନେ ବହୁତ ବ୍ୟସ୍ତ ହେଲେ କହିଲେ କ'ଣ ନା ଇଏ କ'ଣ ଗୋଟେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ମାନଙ୍କର ଇଏ କ'ଣ ଗୁରୁଦେବ କହିଲେ ଡଜଣ୍ଟ ମ୍ୟାଟର ନଥିଙ୍ଗ ୱିଲ୍ ହାପେନ୍ ଟୁ ଲର୍ଡ କୃଷ୍ଣ ସେ କଥା କହିଲେ ମୁଁ ସେଦିନ ସେ ମନ୍ଦିରଟିକୁ ପ୍ରାଣ ପ୍ରତିଷ୍ଠା କଲେ ଦେଖନ୍ତୁ ସେ ମନ୍ଦିରଟି ବାଙ୍ଗାଲୋରରେ ଗୋଟେ ବଡ଼ ପ୍ରସିଦ୍ଧ ମନ୍ଦିର ତେଣୁ କ'ଣ ନା ସଦ୍ଗୁରୁ ଯାହା କରନ୍ତି ସେ କ'ଣ ତାଙ୍କର ସାମର୍ଥ୍ୟ କିଛି ଅଧିକ ଭାବ ଥାଏ ତାଙ୍କର ଜ୍ଞାନ କିଛି ଅଧିକ ଭାବ ଥାଏ ତାପରେ ଶ୍ଲୋକ ଥିଲା न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः न गुरु अधिकं तत्त्व କହିଲେ ଗୁରୁ ତତ୍ତ୍ୱ ଠାରୁ ବଳିକିରି ଆଉ ବଡ଼ ତତ୍ତ୍ୱ କିଛି ନାହିଁ କହିଲେ କ'ଣ ଆଜ୍ଞା ଆପଣ ଖାଲି ଗୁରୁଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି ମିଛଟାରେ न
न गुरु अधिकम तत्व। तो ये कथा किए कहते मुझे कहूँ स्वयं शिव भगवान माँ पार्वती माता शुद्धाव न गुरु अधिकम तत्व परम सत्य जहाँ गुरु तत्व ताहा गुरु को व्यक्ति हिसाब से ये गोटे गुरु निया है तेणु आम कहले न गुरु अधिकम तत्व गुरु तत्व ठार बड़ी बड़ तत्व किसी ना गुरु सत्य गुरु जो सत्य से सत्य बड़ी बड़ सत्य किसी ना देखो दक्षिणावर्ती स्तोत्र प्रमाण कराई ईश्वर गुरु आ जीव गुरु शिष्य और ईश्वर ये सब बोले ये हूँ कौन ना गोटे सत्य ये सत्वत्व भिन्न भिन्न स्तर में अच्छा गुरुतत्वटी हूँ ब्रह्म ये गुरुतत्वटी हूँ जगतर सार तत्व जगत जहाँ प्रतिष्ठित सी ब्रह्म तत्व जान तेणु सी तत्व ठार सुप्रीम ट्रुथ ठार आउ कौन बड़ सत्य अच्छी जो सत्य मोर जो गोटे जिनस सब जिन आसी आम कह माटीर तैयारी भिन्न भिन्न जिनस माटी ही हूँ सत्य से कौन ये जगतर सब जिन जो आसी से सत्य कौन बड़ सत्य अच्छी न गुरु अधिक गुरु तत्व ठाड़ बड़ी बड़ तत्व बड़ सत्य किसी ना न गुरु अधिक तप माने कहले गुरु ठार बड़ तपस्या किसी ना गुरु ठार बड़ तपस्या ना माने एक प्रकार कहले गुरु माने बड़े तपस्वी जदि आम क्या कथा कहवा तो आम कहवा स्वामी शिवानंद कथा कहवा स्वामी शिवानंद जी जेहतु गुरुदेव आम सीठू आमर से परम गुरु आसन स्वामी शिवानंद जी जो तपस्या थिला पहले भक्त मैंने बहुत प्रशंसा करते आउ सत्संग हेल्ले एक कथा शुणुते से जो रूम को जाते निजे कौन ना चप्पल धरिकी निज गाल कहले देखिलु एबे कि प्रशंसा पाऊल ए देखी कि कष्ट कि पाऊ कि जूता माड़ खाऊ एबे एबे जो तू सहीटा सहित समान बोली भावु तेज तू ठीक तेणु ये तपस्या करते स्वामी शिवानंद फिर कहना गोटे घर भितर कड़े 15 दिन किसी रुटी नहीं जाई से कौन गोटे घर भर से बाहर न और सी कौन कृष्ण भगवान को उपासना करते कृष्ण भगवान चिन्ह मूर्ति साक्षात्कार करते से तपस्या कौन गोटे छुटिया तपस्या गुरुदेव जो सन्यास दीक्षा ने से बद्रीधाम को जाते अनेक साधु सन्थों सागर मिसी कहले ओम नमः शिवाय मंत्र जो 6 अक्षर मंत्र अच्छी 6 अक्षर मंत्र अच्छी कहले तो 6 लक्ष थर जप कर से कौन ना सब सदाचार भाव से 6 लक्ष थर कर मास भर 6 लक्ष थर जप कर एवं कौन तापर आसिक से सन्यास ने तेणु ये सद्गुरु मान जीवन कौन महान तपस्या न गुरु अधिकम तप गुरु माने निजे होती बहुत बड़ा तपस्वी यहाँ तार गोटे आख्य अन्य प्रकार कहले कौन से गुरु मानकर सेवा हूँ बड़ तपस्या सी आत्मज्ञानी गुरु मानकर सेवा हूँ सब बड़ तपस्या कौन सेवार अर्थ कौन ना सेवा कहले फिजिकाल सेवा करिया गोटे कथा सेवा कहले से जहाँ कहते कथा अनुसार उपदेश अनुसार आम चलवा ସେଇଟା हूँ सब बड़ तपस्या तेणु आपण गोटे कथा कहतु आप कथा अनुसार चलीपर आउ से सद्गुरु कथा बाणी अनुसार आम चलवा गोटे बहुत बड़ कठिन व्यापार तेणु सी सेवा करवा उपदेश नियम मानि जीवन सारा समय कटेवा ये गोटे बहुत बड़ तपस्या अन्य प्रकार कहले से गुरुकर जो तपस्या कायिक बाचिक मानसिक सब प्रकार थाए बोले कौन जमी गीतार सब कहुई जे कायिक तपस्या कहले देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम बोले कौन ये जो देव द्विज गुरु एमाने जो मान कि कौन देव माने देवता द्विज माने ब्राह्मण गुरु प्राज्ञ कहले आत्मज्ञानी गुरु ये पूजा करवा यहाँ हूँ शारीरिक तपस्या और बाचिक तपस्या कौन अनुद्वेगम करम वाक्यम सत्यम प्रियम हितम चाहिए बाणी को सुधार बाणी को सुधारिया करिया कथाटा वर्तमान समय बहुत कम देखो आम नीतिशास्त्र कहूँ प्रिय वाक्यम प्रदान सर्वे दुष्यंती जनता वर्तमान समय खाली टिट फर टाट नियम चलु लोक मैंने ये चलाक कौन आम आमर अधिकार कम प्रिय वाक्य समाज को कम देगा प्रिय वाक्यम प्रदान सर्वे दुष्यंती जनता यहाँ हूँ बाचिक तपस्या मानसिक मूल आत्म विनिग्रह
बोले मौन रहा जी आवश्यक से कथा कहवा यहाँ हूँ मानसिक दुख कायिक बाचिक मानसिक दुख ये सब जिन तपस्या गुरु पाखे देखा जाए न गुरु अधिक तप गुरु ठारू अधिक तपस्या किसी ना गुरु तत्व न गुरु तत्व ठारू बड़ी बड़ तत्व किसी ना न गुरु अधिकम तत्व गुरु तत्व ठारू बड़ी अधिक बड़ तत्व किसी ना न गुरु अधिकम तप गुरु को ठारू कहीं तपस्वी अधिका नहीं बा अन्य प्रकार कहले गुरु को सेवा ठारू बड़ी बड़ तपस्या बिना गुरु सेवा तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्न सेवा देखो जे पर्यटन आम जो क्या पाक जा आम हठात प्रश्नटे पचारा तो आम किसी लाभ बोले प्रणिपात आ सेवा तापर भी परिप्रश्न आप प्रथम प्रणिपात यदि आम विनम्रता ना जी सदगुरु माने रियलाइज मास्टर कहूँ आपन हसिक उड़ेदेवे से निजर प्रणिपात प्रणिपातर अर्थ हो बाहर भाव देखिए ना व्यक्तित्व पाखे मो व्यक्तित्व को समर्पण कर मो दंडवत बना दंड को पकईदे दंड किसी कहे मत कौन हम दंडवत प्रणाम मो समर्पित हेल्ली कौन हम मोर ये ना मुझे छाड़ दंडवत प्रणाम न गुरु अधिक श्री गुरु को सेवा करवा श्री गुरु सेवा करवाटा बड़ तपस्या न गुरु अधिकम तत्व तत्व ज्ञान परम नास्ती कहते तत्व ज्ञान ठार बड़ ज्ञान किसी कहीं उपनिषद शौन करुच्ची पचारुंट कहले कस्मिन् भगवो विज्ञाते सर्वमिदम विज्ञान तो भवती प्रहलाद ऋषि पचारुंट आज्ञा एमती कौन गोटे जिन अच्छी जानला सब कथा जना पड़ आपड़ कहे यहाँ स्वामीजी आपड़ खाली आपण विद्या बोली कहते ना यहाँ मो विद्या नुहे आत्मविद्या आपणकर विद्या मो विद्या आत्म तत्व ज्ञान परम नास्ती आत्मज्ञान भली बड़ कहीं यहीटा जी जाना से सर्वज्ञ सर्वज्ञ कहबार अर्थ कौन यदि आम गोटे घर जेजेबापा कि जेजेमा को जानी से घर कौन ना नाती नातुणी मान देखिले ओ अरे तू अमुक व्यक्तिर नाती कि नातुणी आम चिन्ह पारमती कौन गोटे सत्य को जानले बाकी सब सत्य कथा जना पड़ जाए कि बड़ सत्य कथा जानले से सत्य अन्य सब कथा जना पड़ जाए जमती माटी को जो चिन्ह पारिबा माटी या नाना प्रकार जो सुरई घट आदि समस्त सुना जो परिका जब सुना को किए चिन्हिची निश्चय भाव से अलंकार को चिन्ह पार तेणु कहे तत्व ज्ञान परम नास्ती तस्मै श्री गुरवे ये जो गुरु मत यही सब बड़ ज्ञान देते से सदगुरु को मैं प्रणाम तेणु कथा कहते न गुरु अधिकम तत्व आम 12 वर्ष मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। मन्नाथ श्री जगन्नाथ और प्रभु होचंदी श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मो गुरु होचंदी जगतर गुरु मदात्मा सर्वभूतात्मा मोहरी आत्मा हो सब जगतर आत्मा समस्त प्राणी आत्मा ये कथा जी बतु से गुरु को प्रणाम करूँ ये गोटे कथाटी ये कथाटी नहीं लोक मान भर धर्मांधता आसे मद गुरु श्री जगत मोर जे गुरु से होती दुनिया जगर गुरु ताक कहीं बड़ गुरु ना मो गुरुटी गुरु आउ सब गुरु माने कौन ना गुरु ये जो ये गोटे बहुत मो धर्मटी धर्म आउ अन्य को धर्म धर्म नुह मोर जे भगवान से होती भगवान आउ अन्य कहार भगवान ना श्लोक को से भाया अर्थ कले अनर्थ तेणु देखो जो प्रकार आमर अन्य धर्म मानक कहुच्छी जदि जे जे अंक धर्म को जे मुसलमान धर्म को स्वीकार न कला ताकू कौन तुम्हें मारदेले किसी पाप ना ये जो कथा गुड़ाक सब धर्म ना भारती धर्म जहाँ आम एकता या रखुच्छी समन्वय रक्षा कर धर्म किंतु धर्मगुरु माने यही धर्मांधता को जगत को नष्ट कर वर्तमान समय जगत आप जहाँ देखिए जहाँ युद्ध होची से युद्धर मूल रही केवल ये धर्मर जेहेतु धर्म को ठीक भाव में बुझुना तेणु कौन ना आम हूँ ये वाला से हूँ से वाला तेणु ये हूँ मु
मन्नाथ से जगन्नाथ कहले कौन मोर जी प्रभु से हूँ जगत प्रभु। अच्छा आपण क्या पूजा कर सारा जगत कि पूजा करेंगे? हाँ मुझे जहाँ को पूजा करुँची मुझे बुझिक पूजा कर कौन ना यदि मोर गोटे शिवलिंग को मुझे पूजा करुँची से शिवलिंग पत्थर खंडक भगवान सी मत जो भाव में पहुँचाऊँ सी हूँ भगवान। कौटे गोटे काठर मूर्ति अच्छा मु जो दारु ब्रह्म को पूजा करुँची से वस्तुटी भगवान से ता द्वारा मुझे पहुँचे सी हूँ भगवान। उपनिषद कहला नैतम यदितम उपास तू जहाँ को उपासना करू से भगवान नुहे। गुरुदेव कहते दैट इज द पॉइंटर एंड नॉट द पॉइंटेड। से निर्देश उन्मुख से निर्देशित नुहे। यदि कौटे गोटे जगार कई जन दुष्ट लोक गोटे भगवान को मूर्ति भांगीदेला ताମାନେ से भगवान को भांगीदेला एक कथा भूल जिनस से केवल मूर्तिटा भांगला से जहाँ से जिनस से भांगी पार ना। तेणु लोक अनेक समय कहते जदि जगन्नाथ सत्य तेज कौन ना कला महाड़ा आसला कला कहीं जगन्नाथ कौटे थे जगन्नाथ कि असुविधा हो जगन्नाथ कौन करेंगे किसी करेंगे ना। मन्नाथ से जगन्नाथ ये कौन कह जहाँ को प्रभु बोले मानुची मोर प्रभु जगत प्रभुर अर्थ से मोर प्रभु को मुझे कौन से नाम रूप में सीमित कर रखे ना। मोर प्रभु उनको मुझे तत्वतः बुझी मो प्रभु एड़ी छोटिया मूर्ति ना मो प्रभु हूँ सर्वव्यापक। किए कौटे शिवलिंग भाव पूजा करुँच किए शालिग्राम भाव पूजा करुँच किए गोटे क्रॉस दे पूजा करुँच किए शून्य को पूजा करुँच किए कौन पूजा कर कौ नाम कौ रूप से पूजा कर। मोर जो प्रभु से कौन से गोटे क्षुद्र वस्तु नुह से वस्तु भितर जो तत्व अच्छी से तत्वर गोटे प्रतीक मात्र से वस्तुटी से नुह। मन्नाथ से जगन्नाथ मोर जी प्रभु मुझे बुझी से हूँ जगतर मो प्रभु को मुझे सीमित कर रखी ना कि मो गुरु को गोटे व्यक्ति भाव में सीमित कर रखे ना। मो गुरु होती ईश्वर मत आई स्थान को यही समय मत अनुग्रह करने ये से ईश्वर से ईश्वर विभिन्न स्थान को जाऊँ विभिन्न लोक अनुग्रह कर। तेणु ये व्यक्ति पाखे जब मोर आसक्ति रहीगला तेज कौन अन्य व्यक्ति पाखे आसक्ति रही अन्य व्यक्ति जन पाखे राग रही पाखे द्वेष रही। तेणु कौन एमती हेले आम आम कौन परम लक्ष्य आम ओहरी राग द्वेष आम तो झगड़ा है धर्म धर्म भितर आम तो सबुदिन फाइटिंग चलला कौन हम गुरु गुरु भितर मत फाइटिंग चलला कौन हम। गुरु सी जगत मोर जो गुरु शरीर उपर भाव में चिन्ह ना तत्व को मुझे देखिपी से तत्व समग्र जगत जा ज्ञान विभिन्न रूप विभिन्न स्थान में जो जहाँ आवश्यकता अच्छी अनेकंकर दिने गोटे प्रश्न उत्तर समय रखी धरत कौन जड़े किए मत पचारे आज्ञा आम गुरुदेव शरीर ना क्या गुरु बोली मानवी कहले नहीं आप गुरु शरीर न आदर्श आप अनुप्राणित से संस्था को जाइए तेणु आप हृदय धरत कौन भावती जे जो आचार्य आमको ज्ञान दौरान यहाँ से गुरु को काम। तेणु ये से भितर कौन से भेद न रखे आप जो आदर्श को मानी से आदर्श को स्थिर। तेणु बोले कौन ना देखो गोटे कथा सद्गुरु मान को जो नमस्कार करूँ प्रणाम करूँ पाद पूजा करूँ सी सद्गुरु लिंक हो जाती गुरु सहित बोले सी जदि था सी लिंक हो जाती ऊपर सहित उपरकू उपरकू गले से नमस्कार कौटी से नमस्कार भगवान एवं आशीर्वाद कौटू आसो आशीर्वाद ऊपर तौर को आसो भगवान पाखु आपण आशीर्वाद आस। तेणु कहे जे गुरु गोटे जिनस नुहे गुरु गोटे जी इलेक्ट्रिसिटी गोटे जिनस नुहे मो घर करेन्टा ना आप कहते से ठीक कथा किंतु कौन ना आपण करेन्टा गोटे स्वतंत्र करेन्ट सेमती कौन आपण गुरु गोटे स्वतंत्र गुरु नुहति जदि आप गुरु स्वतंत्र तो दिन है छोटिया गुरु ईश्वर सहित लिंक ना ईश्वर परिप्रकाशित होना से गुरु की गुरु। तेणु मद गुरु सी जगत गुरु जहाँ को गुरु मानी तत्वतः से होते जगतर गुरु मैंने भगवान होते मोर मदात्मा सर्वभूतात्मा मोर आत्मा जहाँ मो भितर मु अहम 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 कहूँ मदात्मा सर्वभूतात्मा
ମୋ ଭିତରେ ଯିଏ ମୁଁ କରୁଛି ସେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ମୁଁ କରୁଛି, ସେ ବିଲେଇ ଭିତରେ ମଧ୍ୟ ସେ ମୁଁ କରୁଛି, ସେ ଛେଳି ଭିତରେ ମଧ୍ୟ କରୁଛି। ଗୋଟିଏ ଜୀବନ ସତ୍ତା, ଗୋଟିଏ ଜୀବନ ତତ୍ତ୍ୱ ନାନା ରୂପରେ ନାନା ନାମରେ ନାନା ରୂପରେ ଅଭିବ୍ୟକ୍ତ ହେଉଛି। ମଦାତ୍ମା ସବୁ ଭୂତାତ୍ମା। ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଏମିତି ସ୍ଥିତିରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଯେ ମୋରି ଆତ୍ମା, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ଆତ୍ମା ରୂପରେ ମୁଁ ଦେଖୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା, ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଦର୍ପଣରେ ଆପଣଙ୍କ ମୁହଁଟି, ଆପଣ ଯେତେ ବୁଢ଼ା ହେଇଥାନ୍ତୁ, ଯେତେ ଅସୁନ୍ଦର ହେଇଥାନ୍ତୁ, ଆପଣ ଆପଣ ମୁହଁଟି ଦେଖୁଛନ୍ତି, ଆପଣ ଆପଣ ନିଜକୁ ଭଲ ପାଉଛନ୍ତି। ସେଇଭଳି କ'ଣ ନା ଜଣେ ଆତ୍ମଜ୍ଞାନୀ ବ୍ୟକ୍ତି ସେ କ'ଣ ନା ଦେଖେ ଯେ ମୁଁ ସବୁଟା ତ ହେଉଛି ମୁଁ, ତେଣୁ ମୁଁ କାହାକୁ ଦ୍ୱେଷ କରିବି? ତେଣୁ ସେ ସବୁଠେ ମଦାତ୍ମା ଅଛି, ଜଗଦ୍ଭୂତ ଆତ୍ମା। ମୁଁ ତ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ବ୍ୟାପିକିରି ଅଛି, ମୁଁ କାହାକୁ ଦ୍ୱେଷ କରିବି? ମଦାତ୍ମା ସବୁଭୂତ ଆତ୍ମା ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରୁବେ ନମଃ। ଶ୍ରୀ ଗୁରୁଙ୍କୁ ମୁଁ ମୋର ଭଙ୍ଗିନମ୍ର ପ୍ରଣାମ ଜଣେ କରୁଛି। ତାପରେ ଆଚ୍ଛା, ହଉ, ଆଜି ତ ସମୟ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ଟିକେ ରଖୁଛି। ଆମେ କାଲି ଗୋଟିଏ ଦିନ ଗୁରୁତତ୍ତ୍ୱକୁ ଦେଖିବା, ଗୋଟିଏ ଦିନ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ରଖିବା ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ପାଇଁ। କାଲି ଚେଷ୍ଟା କରିବା ସାରିବା ପାଇଁ, ଆଉ ପରଦିନ ଆମେ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ରଖିବା, କାହିଁକିନା ଅନେକ କାହାର କେମିତି ଡାଉଟ୍ ବି ରହୁଛି। ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ଆଜି ଆମେ ଏଥିରେ पूर्णमिदं पूर्णात् मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति शांति शांति। हरि ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। आज ମୁଁ ଆସିଲା ବେଳକୁ ରାମ ଭଗବାନ ଲାଇଭ୍ ଆରତି, ଆଜି କ୍ୟାମେରା ପାଇଁ ଆଜି ଗୋଟେ ଦିନ ପାଇଁ ଏଣ୍ଟ୍ରି ଦିଆହେଇଛି। ମାନେ ଆଜି ଗୋଟେ ସ୍ପେଶାଲ ଦିନ ଲୋକଙ୍କ ପଛରେ ନ ପଡ଼ିଲେ ଲୋକମାନେ ପଢ଼ୁନାହାନ୍ତି। ଯେଉଁ ଶୁଭମ ଆଇଡି ଅଫିସର ହେବ, ଶୁଭମ ପଛରେ ମୋତେ ପଢ଼ିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଡାକିବାକୁ ପଡ଼ୁଛି ଆଉ।